आ कि नैन से नैन मिलल चंद्र नैन भइल, भगवान के उज्जवल नैन में ई बदन भइल। आ जनता जनार्दन के सब प्यार मिलल ता ई सहनिया के इंटरव्यू पूरा भइल। तो कहना है जैसे भगवान श्री कृष्ण जी जन्म लेते हैं कि जुग जुग जिया सुलला नवा, अरे भवनवा में भाग जागल हो। कि जुग जुग जिया सुलला नवा, भवनवा में भाग जागल हो। ए ललना लाल होई है, ए ललना लाल होई है, फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। ललना लाल भइले फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। नकवाते हवे जैसे बाबूजी के, अरे मुहावा हमाई के हो। नकवाता हवे जैसे बाबूजी के, मुहावा हमाई के हो। ए बबुआ मुहावा ह चंदा सुरुजवा, त सगरो जोर भइले हो। बबुआ मुहावा ह चंदा सुरुजवा, त सगरो जोर भइले हो। जुग जुग जिया सुलला नवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुलला नवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइए फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो।